चोरी आ ऊपर से करो तो सीना जोर दोनों हमर बथुआ काहे के चोरा के लेके नो भगठो रंडो ना देत रहली हो एगो मांगत रहली इतना देत रहली अब दोनों चोरा ले रही अब खा आयो रे मां बना के खा देतानी अब दोनों चोरा ले रही बड़ी भारी भारी बाप रे ई सोते नहीं आयो रे मां पकौड़ी बनाए पकौड़ी काट के बनाए आ तब तारे के खाए बाप रे बहुत भारी भारी जा ये ना तू ना मनबो तारे के अब हम व्यवस्था करो तानी देखो तारे के केंगे ले चलतानी नो काजे करिए ने आ तोर माई के हैं रंडुआ चुरा के लिए आई टूट बड़ी मेहनत करतानी लिखी में टूटत नहीं है कारे छेदिया बा ई कहां से बथुआ लेके आवत रे मारा तरी हैं तू ना कह जाना तो चुरा के लिए आवतानी तो चोरा के लिए आवत रे चुरा के लिए आवतानी अच्छा तब तोर पोल आजे हम खोलतानी बोला मांग रहीला बहु मांगत रहनी त ना देत रहलसी हो अच्छा। भथुआ अच्छा हां तो वही से ठीक चुरा बा आवे दे एक तो भथुआ में उदेत ना रहलसी छिनरिया दूसरे नंबर हम चुरा के लेके आनी हो तो धो धो पड़वा ना नदिया या तो ली टोक दला हरंडुआ इधर बा इधर बा जो जो हमरे भथुआ का गौरी पकौड़ी नीमन ना भई तो तारे के सर मार के गोबर हागा जे बाबू रे भाइयो किस बताइए ना पूछ ले तो ना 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 जो हम ना बताए हाथ ना दे ठीक बा तनी बढ़ाइए के दिए ठीक बा बताओ हो हम बाजारी में से एगो बथुआ का फेड़ लेके आईनी आ फेड़ लेके लगा गईनी आ ये फेड़ पर चढ़ा दहनी आ दूगो हमार बथुआ लटकल लाई कौन छिनरी तूर ले गइल ओ छिनरी के हम पता लगाए जे कौन छिनरी तूर के ले गइली अब तने त बाद से उ पहली सन सगरी हम सतिया बानी आ कुली लेडी के कंठा बना के पहिनले रहेली सन अब उ छिनरो भेटा जतारी तो दोनों हमार पन बथुआ उ छिनरी ले गइल होई त हमार बथुआ के खूब खूब के पकौड़ी छानी अदौरी छानी हम केतना ओकरा के रात भर सोचत रहनी कि ले आए ओकरा के काटे पकौड़ी बनाए अब खाए गोब गोब कोवल लेके चल गइल लवला खाई तो ओकर मुंह हाथे हो जाए ए कार उतरू हमार बथुआ नलो बाबू तू कौन ले आइरो नी एगो पौधारी ना सब पौधा लगइले रहनी है या फरा रहला तू कौन दुनु तूर ले गई अरे छेदिया बा चोरा के ले जात रहलिया बथुआ बा पहले ना जाए मंगरैलू बा हम जानती त तारा के बतैती ना जे ले गेल बिया बथुआ बा जार खोजला हां तो एकर मतलब बा कि तू एमे शादी मिली बाड़ा अब हइले तू चौड़ी खाला अरे हम अपन गांव में बथुआ हम जो हिले हम जाता नहीं जो लिया जो अरे हमर मन में तो एकदम मत कोई बा नो कौन चलत जी बनाए बा खाए बा अरे बाबू रे कहां बाड़े हने भाई है अरे बाप रे यार हो तो हमर जान निकल गई हेल्प कर दे बेटा गोल गोल कहां से ले ले रे अरे चुप मत बोल चोरी के हम मत बोल चुप रह चोरी का क्यों रे हमर जान निकल गई तो फेंक दला सो तू बाप रे ये हमर घर आ तो गइल बा पोस्टर बा ये हम हां हमर मर्दा कहां बा रे दसियरा हां ये बा ये दसियरा बा ये हो ए हमर ससुर का बेटा कहां बाड़ा हो हमरा छिनारा निकलत का नहीं करे छिनारवा गाल बहरी कौन है रे अरे होई का लियलू मेहरारू अरे माई रे माई कहां से का लियलू हो ले लेन भथुआ चोरा के लियलू अरे दादा हो ये तो सरल ओरल कहां से लेके आइलू हो तनी साफ सरल नहीं खे और धोधवा टोक दला सियन हुए पर नजर गड़ा वही से फाट गइल हो अरे ठीक कहता रू
फाट गइल ह ओकर जे यदि नजर पड़ गरे ध्यान से तो सरौछी तरा गई रहते और धोधवे नु मोटगणीवा नु हां दूधवा नहीं खाता सतवा हां हां उहे अरे ते वो काम कर मलकाइन तू तो हमरा एकदम गांव में नगर में जिए नहीं क्यों देत काहे चोरिन बनल बाड़ी से काहे चोरावत तारे अरे बाप रे बाप कालिए लफड़ा करौले कालिए हुकर मुर्गी के बच्चा चोरा के लेके चली आइले आज ते हई धोधा लेके चली आइल बड़े चोरा तन तो हम ही खाई ले ना खा लो खाए तो नीमन लागता चोरा तन तो बाहर लागता ले मुसवा बहरी कहाला करता घर में से चला घर में नहीं चला अभी जल्दी लागल बा छेदियावा के घर लोग कहता कि छेदियावा के घर पर पोस्टर लागल बा ई तो पोस्टर नहीं थे लागल ई तो 36 इंची के जंगला लागल बा अब हम चलत चलत हमार गोड़ दुखा गइल अब हम का करी बाप रे बाप अब कोनो तो दिमाग लगाही के पड़ी हमार बोथुआ में ना आएगा आइडिया ढोड़ुआ के पकड़ के लेके आ धोदवा बताइए भाई बथुआ अब धोदवा के तनी जो ही कहने गइल बाटे ए धोदवा ये वहने ए कहां हां ये के घर तू ही देखले बाड़ो बताइबा नु काहे खातिर बताई काहे ना तू बताई मरबो करबू तरह के बथू के अल्लाह। ना ना बताई ना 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 हमने कहले यार कौन से दवे के ना ना रे मंगरेला बा ये हमारे के गर्दन में से छोड़ देखना तेरा पिछवा पोस्टर बा आज ये बुझाता घर बा छोड़ छोड़ हम जाए ना हम ना तनी के पंचायत में बड़े बड़ी छेदिया बा मारे ले हम जाता नहीं भाई हम जाता नहीं कुछ वाला भगत कहां बड़ा अब है का रे ओकरा दुआरी पर जरूर कहत रहो से पोस्टर टांगल बा ए सौती ने छिन रोकाई न निकलत घर में रणुओ हमार बथुआ चोरा के तो लेके चली आई का खई पकौड़ी निकलो बाहर बाहर की हो का नहीं है तारा आयो रे मां ए मंगरेला बा तू कहां चली आइलू कहां चली तहार मेहरान हुई बड़ चोरीन हमार बथुआ तो कुछ चोरा के चली लसिया घर में ढुका दलसिया त नहीं खा जाना तू प्रति पिया कर अरे सुन ना तोहरे हवे दुनु बथुआ का हो मेरा हाथ में बथुआ अरे कहत रहनी हमर मेहरारू के हमार इज्जत ना रहे दी गांव में हमर नाक कटवा के रख दे लबिया अरे उ रानी के कहले बनी कि मत चोरा के ले इतना बड़का बड़का दूगो बड़का बड़का भरथुआ ले आइल बिया पूछत दिन त बताओ तो नहीं के दमकल के बिया बना दिया छक्का पला में का है रे महाराज बात ना बारिश रे आई दुआर पे बाजार लगाउले बारिश साली के रीते केना बारिश रे निकल बाहर निकली तो बुझा दे एकदम मुड़ी पे चढ़ अरे बाप रे ना देख रे के एक तो चोरी आ ऊपर से कल तरु सीना जो हमर बथुआ काहे के चोरा के लेके आइलो छिनरो संती ढेर बोलबे नु तो भथुए अच्छी नहीं लेके आओ हमर बथुआ हम तेरे भथुआ नहीं खिले ले जल्दी लेके आओ हमर तो पकड़बे ना कइलुआ चल के चल गेली दुआ तो भथुए माने ए सौतीन अगर मौका पर पकड़ के तार चोखा निकाल देले रहती मौका पर पकड़ रहती तो तार चोखा निकाल के नहीं खिले आइल ना मिली ता भथुआ एम लेके जाए लेके छोड़े नहीं बथुआ ले आओ जल्दी लेके जाई हम देख दे तो भथुआ अरे भतुआ तरह से कहत निधि साली की गांव में तू हमार नाक कटवा देले बाड़ू कबो मत चोरी करी है एक नंबर के चोरी न बिया न तो तारा आओ के पड़ी हमारे दुआर पर चल नातिया तू कनी हारा तनी जाके लेके दे भथुआ जैसे ई बाजार ई माला मत वही दर से हमर दिमाग चाट दहले बिया ए तो तोर दिमाग चटवा दे दे भतुआ खरीद के कितना बवाल भतुआ